दिशां मूलमन्त्रेणाः शुभकर्मणे गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाववस्त्रवस्त्रमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः नक्षत्रो दिविश्रीरसादनम् ओम श्री महागणपतये दिविश्रीरसादनम् ओम श्री महागणपतये नमः स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाववस्त्रवस्त्रमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः नक्षत्रो दिविश्रीरसादनम् ओम श्री महागणपतये नमः स्वाहा ओम नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तलंबोधराज ये तदत्ताजा विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीमन्वरदमूर्तये नमः स्वाहा ओम नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तलंबोधराज ये तदत्ताजा विघ्नविनाशिने शिवसुताय श्री